के हो गया भाभी? थारी सळाई, हैं? के कहती तू तेरे भाई आगे? मन्ने तो किम्मे ना कही। हे, के सूधी बणे है, मन्ने तो किम्मे ना कही। तन्ने न्यू कोनी कही अक मैं तेरे धोरै काम करवाऊं सूं? ना ना भाभी, न्यू ना थी या बात। वो भाई लकड़ियां का गट्ठा की पूछे था कि रास्ते में किसने धर दिया। अच्छा। मन्ने तो बस वाए बताई थी। हाँ, तन्ने न्यू कह दी अक मैं ही ल्याई थी अर मेरे ही डांट मारी, मैं भूल गई ठाणा, न्यू ही कही होगी। ना भाभी, न्यू ना कही, मन्ने तो बस न्यू कही थी अक माँ की अर भाभी की बहस होगी भाई आज। हाँ, कह दे, मन्ने तो सिर फोड़ दिया तेरी दादी का। भाभी, इतनी छोह में क्यों आ रही है? अर फिर भाई ने इसा के कह दिया तेरे ते? भाई ने इसा के कह दिया, के कहवेगा वो? उसकी औकात है मेरे स्यामी बोलण की? हाय भाभी, न्यू क्यां तै बोले है? तो और के कहूँ, थम सारे एक जिसे सो, मन्ने खा ल्यो थम अर फेर राजी हो जाइयो। मैं तो भाई तै नाटी थी अक भाभी तै किम्मे ना कहिए। हाँ। मन्ने के थारे बीच में लड़ाई कराण की सोची थी? नाटी कोनी, तन्ने न्यू कही होगी अक इब्बे बात कर ले, कदे फेर वा तन्ने मिले ना मिले। इसी तो कोई बात ना है भाभी, तेरे मन में झूठा वहम है। अर मेरी माँ मरे पीछे मैं तो तन्ने माँ ही मानती आई हूँ। हाँ, मन्ने मान ली तन्ने माँ। आई हो, कहणा माने है तू मेरा? काम की कह द्यूं ना तो सारा गाम में चक्कर काट के न्यू कह देगी कि देख मेरे धोरै काम करावै सै, अर मन्ने जाण सै तू बाहर के काम राजी होके क्यों करै सै। अक सारा पड़ोस देखेगा, अक भीतर काम करे तो किसे ने दिखे ना गा, अर बाहर के काम कर, कदे लकड़ी ल्या, कदे गोसे ल्या, कदे पाणी ल्या, सब बड़ाई करेंगे अर मेरी करेंगे बुराई। इसी बात कोन्या भाभी, बाहर के काम न्यू कर ल्यूँ हूँ अक तू एकली जांदी भुंडी लागे, अर मैं तो फिर भी भाण बेटी हूँ, कर आऊँ जाके तावली सी। कर आवे ना तो ढोल ना पीट्या कर, कर्योड़ा का ढोल कौन पीटे सै? हाय भाभी, मन्ने किसके आगे ढोल पीट दिए? अर आज लग इसा होया है, तन्ने काम कह्या हो अर मन्ने पलट के जवाब दिया हो? जवाब ना देती जदे तो बदला लेवे सै, कदे उ दादी के कान भर दे सै, अर आज तो तन्ने वो ही सिखाए दिया। भाभी, मन्ने किसे ने ना सिखाया, तू मेरी बात का यकीन तो कर। कर रख्या यकीन, ना सिखाया ने वा बात चाल जाएगी, आगे तो सिखा भी ना दिए। किम्मे ना कहूँ आगे तो भाभी। किम्मे ना कहूँ। अर ये पढ़ाई का भूत ना तेरे सिर पै तै तार दे, जिसके माँ बाप मर ज्या ना, पढ़ाई लिखाई उनके बस की बात ना सै। आएगी समझ में तेरे? क्यों भाभी? क्यों? म्हारा खर्चा ना लागे सै? तेरा बाप कमा के दे के गया था के? उड़ाण लाग री, कदे किताब चाहिए, कदे कापी चाहिए, कदे कोई सा पेन चाहिए, कदे किम्मे चाहिए। आज मन्ने यो ल्याणा सै, आज उड़ै मन्ने फंक्शन में जाणा सै। यो एक काम रह गया हमने तो तेरा। हाय भाभी, मन्ने कौन सी पार्टी अटेंड कर ली अर तू मेरे बाप के इसे आलम क्यों लगावे है? वो तो थमने न्यू कह के ना मरया ना, अक मेरी बेटी ने पढ़ाइयो लिखाइयो ही के जरूरी है, जब थारे ते ना ही खर्चा पाटता तो रहण द्यो। हम तो आज टाल कर द्यां, वा बुड्ढी हमने जीण तो ना देती, उन्ने तो सिखा के जा रह्या है अक मेरी बेटी ने न्यू अधर राखियो, सिर पे राखियो, अर बेटा तो बुड्ढी ने दिखता ही कोनी, पोता तो खुद का। ए भाभी, इतनी छोटी बात करे तू। दादी तो स्वेटर बणा बणा के मेरी किताबां का खर्चा काढे है, इतनी उम्र में भी सारे दिन काम के लागी रहे है। हाँ, काढ लिया खर्चा तेरा, वा तो म्हारा भी खर्चा चला रही है। बहाना सै उसका खाट पे बैठण का, किते खर्चा ना काढती वा। आई खर्चे आली, फिर क्यों मांगती हांडे तू तेरे भाई धोरै रपिये, जब वा बुढ़ड़ी खर्चा काढे है तो? हाय भाभी, तू इसी बात क्यों करे है? अर इसा के बिगाड़ दिया मन्ने तेरा? माँ बाप तो मरे हैं, भाई भाभी हो थाम मेरे, कोई दुश्मन थोड़ी हो। ठीक सै, मेरे आगे रोण की जरूरत ना सै, उरे कोई मर ना रह्या। तेरा बाप मर गया ना, कई साल हो लिया उन्ने मरया ने, इब मन्ने रोवै उरे कसूणी। ठीक सै भाभी। बैठी क्यों सै? खड़ी हो उरे तै। भूंडी शक्ल की, सूधी छिपकली बणे सै। ले, ले जा इन्ने, मार ली तेरे सिर में, दे दिए बूढ़ड़ी ने। धक्के खांदी होगी वा भी किते। अर सुण, पढ़ लिए टेम पे, कौन सा टेम पे? रात ने, कदे बैठा के किताब हो जा चालू, रोटी बनाणी सै। ठीक सै। रोटियां का टेम हो रहा है, बर्त खोलूंगी मैं, आगी समझ में? ठीक सै भाभी। अर सुण, सब्जी भी बना लिए, कदे मिर्च छोंक के धर दे। ठीक है। जा। दादी। हाँ बेटी। ले, चा पी ले। ले। चा बना ल्याई। या सुथरी इब लग पूरी ना होई सै। बेटी, किमे तो कम दिखे सै, अलग अलग बनाऊं सूं। अर तड़के परसों पूरी कर दूंगी, या दे आऊंगी और ऊन ले आऊंगी। तन्ने किमे सामान ल्याणा सै, तेरी कापी किताब किमे ल्याणा हो ना, पीसे ल्या दूंगी उसका तो। है ना? ठीक है भाभी। एक बात करनी थी तेरे तै। हाँ बेटी, बोल। भाभी ने काल मैं बहुत धमकाई। क्यों? मन्ने तो भाई तै न्यूए कही थी अक यो लकड़ी का गट्ठा मन्नै धर दिया उरै, मैं ल्याई थी उस्से बात पे। अर मैं भाई तै नाटी भी थी कि भाभी नै जाके किमे ना कहिए, पर वो के मान्नै सै, उसनै जाके धमका दी वा, अर मेरे सिर पर चढ़ गई कि तू तो मेरा घर उजाड़न पर तुल रही है। वा मेरे धोरै भी आई थी बेटी, मन्नै भी निरी सुणा के गई सै। न्यू बोली, प्रिया नै तेरा पोता सिखा दिया, मन्नै न्यू बोल्या, न्यू बोल्या। मन्नै तो घणी ए समझाई थी, पर बेटी, इसका काम तो भैंस का आगै बीन बजाणा सै, समझाणा इसनै। या इतनी आसानी तै मानण आली कोनी। अर तू ए बेटी अपणा सोच समझ के टेम गांठणा सै बेटी आपां नै अपणा। हाँ दादी, न्यू तो फेर आपां किसे नै किमे कह ना सकते, चाहे भाभी किमे कर ल्यो। बेटी, मन्नै थोड़ी रो आवै सै, इसे चोल्हे मारी जा सै, चा मांगूं तो 70 जवाब देगी। इब तो पी थी, न्यू बूढ़ा आदमी नै तो बेटी टूक टेम पर मिल जाओ, चाय घूंट मिल जाओ। दादी, तू खाणे पीणे की, चा पाणी की मन्नै कह दिया कर, भाभी तै ना कह्या कर। वा 10 नाक मार के दे, ना वो तेरे शरीर में लागै अर ना उसका कोई फायदा होवै। देख अड़ै सै बेटी, कल सांझ नै न्यू कही थी, बेटी मेरे पै रोटी ना खाई जा, माड़ा दलिया बणा दे। न्यू बोली, तन्नै तो 70 पकवान भावैं सैं, मैं कड़ै तै हलवे ल्या के द्यूं। न्यू बोलै सै बेटी, बोलांगे ना, रूस पाद के घरां भाज ज्यागी, अर छोरे नै मुश्किल हो जाएगी बेटी। न्यू कह देंगे, दादी पोतियां नै बहू काढ दी, अपणे चुप्पे भली सै बेटी। हाय दादी। तू मेरा आगै दुख रो लिया कर, मैं तेरा आगै। मेरी वजह तै सारे काम हो रहे हैं। जब मैं ही ना होऊं इस घर में, तो थमनै भी ढंग तै राख ले। ना बेटी ना, न्यू ना बोले। तू सै ना, तो मैं तेरा आगै रो तो ल्यूं सूं दुख सुख की। मैं किसका आगै बताऊं रे? या के बदलण की सै, या तो इसी ए रह रे। ठीक सै दादी, चा पी ले। तू चिंता ना करे, इब मन्नै दिखै सै ना, इतना तेरा तो खर्चा पाड़ूंगी, इतना तू पढ़ लिख लेगी। किमे पिलसण मिलै सै, किमे स्वेटर बणा द्यूं सूं मैं। ठीक सै दादी। हाँ। इसका मुंह ना लाग्या कर बेटी, आज जमाना खराब सै। थाणे में खड़ी हो ज्या सै आजकल की बहू, तो मुश्किल हो ज्या सै। अपणे बरग्यां की कौन सुणै सै, इन लुगाइयां की सुणै सै। अक ये करा कितनी दुखी होंगी। हाँ दादी, दादा कित जा रहा है? बेटी, दादा भी वो एक रोला सा हो रहा था, बतावै था, पंचायत में गया सै। वो ए डर लागै सै। तेरे दादा के भी के बतावां, वो बीमार तो नू रह सै बेचारा। देख दादी, माँ के मरे पीछे अपणे घर का के नाश हो गया। नहीं तो पंचायती घर कहलाया करता, अर इतनी इज्जत थी। इब तो सब किते बात चालै है अपणे घर की। बेटी, न्यू कहा करें, अक बोल्या रुल ज्या जिनके बादशाह, रुलदे फिर वजीर। इब तू तो रुलगी, वो मरया पाछे म्हारा खून बळण में सै, अर तेरे दादा आगै भी किमे रोण जोगी कोनी मैं तो। वो बेचारा बीमार चालै सै, वो 2500 रुपये पिलसण ल्यावै सै, वो मन्नै दे दे सै, किमे थोड़ा बहुत थारा काम चला ल्यां, किमे दवाई लियावै सै बेचारा। ठीक सै दादी, पी ले चा। ए हाँ, हाँ, मैं के नाटूं सूं, दे दूंगी तन्नै रपिये। हाँ, हाँ, पूरे 10,000 दे दूंगी। पर मेरी बात सुण, पिछली बार तो ब्याज कम लगाया था मन्नै, 2 रपिये सैकड़ा, अर वो भी तेरा इब रह रह्या सै देणा। अर इब कह ना, 3 रपिये सैकड़ा पे दूंगी, लेणे हो तो ले लिए, ना बेशक किते और चली जाइए। हाँ, हाँ, ठीक सै। Our new करिए, वो पिछला ब्याज भी दे के जाइए, जद मिलेंगे रपिये। आगी समझ में? हाँ, ठीक सै। तन्नै ना बेरा कितनी कष्ट कमाई हो सै। अर मेरा तो यो ही बिजनेस सै। अर वो कह्या करै ना, काम गेल यारी कर ली तो खावांगे के? हाँ, हाँ, ठीक सै, इब घणी सफाई ना देवै, लेके आ जाइए अर काल रपिये ले जाइए। ठीक सै, धरूँ हूँ मैं इब। हे भगवान, किसी मुसीबत में ल्याके घेर दिए तन्नै। अर या स्वेटर भी मन्नै तो आज बणा के देणी पड़ेगी। वा छोरी किताब ल्याण की कह सै, नाम तो को आवै ना मन्नै, के नाम सै उस किताब का। या स्वेटर दे के पीसे ल्याऊंगी, जिब वा छोरी बेचारी किताब ल्यावैगी। आज रात ताईं करूंगी, देखां। दादी, हाँ के करण लाग रही है तू यो? सारी हाण लागी रह है। हाँ बेटा, के करूँ? उस छोरी की किताब कितूबां का खर्चा लिकड़ ज्या सै, के 100-50 रुपये आवेंगे, ठाली बैठ के के करूँगी? तो खर्चा पाणी का तो मैं कमा ए रह्यो हूँ, अर मैं दे दूंगा, फीस फास की तन्ने जरूरी है? हे बेटा, तू घर खर्चा चलाण लाग गया, किमे उस बहू खातर छोटी मोटी चीज ले आवै सै, अर इतना करै सै वो भतेरा सै। तेरी कुण सी बेटा 5-4 लाख तनख्वाह सै, ये 8-7 हजार रुपये महीने के सै। इनमें तो बेटा आज इस महंगाई में घर के खर्चे चालैं सै, किमे म्हारे दवाई पाणियां के हो ज्यां सै। दादी, तन्ने बेरा है तू यो काम करण लाग रही है, तेरी आँखां पे कितना असर पड़ता होगा। बेटा, बेरा तो मन्नै भी सै, अक यो इसा बारीक काम सै, आँख दुखण लाग जा सै, अर खाट में बैठ जांगी, सारा ज्ञान सै, पर धक्का तो लगाणा ही पड़ेगा, किमे तो सहारा लागै सै। 100-200 रुपये आ जाएंगे, घर में सौ काम आ जा सै। मैं, तेरा दादा बीमार रही जा सै, उसकी दवाई पाणियां में कितने रुपये लागें बेटा, कितना कमावैगा तू एकला? दादी, तू दुखी ना पावै, मैं दे दूंगा तन्ने पीसे। ठीक सै बेटा। ले, मैं द्यूं 10,000 रुपये। ना बेटा, घर खर्चा में काम आ जाएंगे, रहण दे, काम चला ले। घर खर्चा खातर मन्नै राख लिए अलग, ठीक सै? अर ये धर ले तेरे धोरै, प्रिया की पढ़ाई के और दादा की दवाइयां के इसमें हैं। बेटा, घर नै काम आ जाए यार। ठीक सै दादी, छोड़ इन बातां नै अर धर ले तेरे धोरै, मैं रोटी खा ल्यूं। खा ले बेटा। छोरा रुपये दे तो गया, जो उस डंकणी नै बेरा पाट गया ना, मेरी पोती का अर मेरा जीणा हराम कर देगी। अर सरै भी तो कोनी पीसे बिना। सौ खर्चे हो रहे सैं म्हारे भी। 10 बिना के रुपये तो डॉक्टरां कै लाग ज्यां सैं। देखी जागी। आण दे उसनै, मैं बूझूंगी क्यूकर रुपये दे लिकाड़ लिकाड़, हैं? तन्नू तो बैंक में लाग रहा है। डिम्पल है? हाँ। रोटी घाल ल्या नै। रोटी घाल दूंगी, न्यू बता तनखा मिली होगी आज तो? हाँ, मिली है। ले दे दे तो मन्नै। ले। ये तो बहुत कम सै, बाकी की? बाकी की मन्नै दे दिए दादी तै। दादी तै क्यों दे दिए? ये दे दिए तो इनमें काम चला ले। हाँ, इनमें चालै था काम, हैं? ये थोड़े से रुपये दे दिए, इनमें ना चालै काम। पूरे ल्या के दे मन्नै उस बुढ़िया धोरै तै। तेरे इसे मार दूंगा, ज्यादा बोली है तो, अर बुढ़ी तै कुछ नहीं कहेगी। हाँ, कुछ ना कहूँ मैं, इब थोड़े से रुपयां में घर चालै सै? दे दिए उस तै ले जाके गट देणी। अर वा पिलसण लेण लाग रही, बूढ़ड़े की भी पिलसण राखै अर खुद की भी, अर फेर भी उसनै जरूरत रहेगी। तो बुड्ढा की दवाई नहीं आवै है, प्रिया की खर्चा नहीं दे वा सारा? हाँ, दे है, सारा दे है तो फेर दे देती। तू क्यांतर दे के आया रुपये? ठीक सै, बातां ना बणावै, रोटी घाल के ल्या दे। मेरे तै ना घलै रोटी, वो बुढ़िया नै कह दे, के वो छोरी नै कह दे, घाल देगी। अर मन्नै रुपये चाहिए थे। तू क्या करेगी इतने रुपयां का? तेरे तै दे तो दिए मन्नै घर खर्चे के। हाँ, दे दिए तन्नै, इसमें ना चालै काम। अर मेरी माँ का फोन आया था, कै बै कह ली उसनै रुपयां की। मैं सोची ले इब कै दे दूंगी, अर तन्नै तो नाट दी एकदम तै। अच्छा, तेरी माँ की तन्नै बड़ी दिखगी, पूरे घर आले नहीं दिखते तन्नै? इन्नै नहीं चाहिए पैसे? फेर मैं के नाटूं सूं, मेरे तै बूझ के दे देता, अर पूरे 10,000 दे आया। इतने क्यां में चाहिए उननै? इतनी फालतू तो बोलै ना, नहीं ये रुपये भी ले लूंगा। अर खड़ी हो ले, रोटी घाल के ल्या दे मन्नै। ल्या दे रोटी घाल के। फरमाइश आवै सबकी नई नई, रुपये दे दे उसनै। हाँ बेटी, कड़ गई थी? दादी, भाभी के सूट लेण गई थी। सूट सिमणे के रखे थे? हाँ, पर उसने सिमे ना है। हाय बेटी, वा घर नै ना सीम ले, सीमणे तो आवै सै, सिमाई के रुपये लगावै सै। हाय दादी, फेर क्यों बोलै है? तू जाणै है ना उसके स्वभाव नै, जो सुण लेगी खामखा तो फेर लड़ाई करेगी। बेटी, मैं के गलत कह रही सूं? लुगाई नै अपणा घर देख के चालणा चाहिए। इतनी तो छोरे कै कमाई कोनी है, अर अपणा घरां टाके लगा ले। आए हम भी अपणे आप पै सीम सीम के पहर लिया करदे। अर तेरी आंख्यां के आगै बेटी देख, बूढ़ी हो रही सूं, इब भी ये देख, ऊन सलाई अर किमे किमे करी जा, 100-50 का काम घरां लुगाई काम कर ले, सारा लागै। बेटी, ले तन्नै किमे पैसे दूंगी। ये इतने रुपये कित तै ल्याई दादी? हे बेटी, भाई पै लिए थे, राहुल पै। हाय दादी, तन्नै क्यां तै मांगे रुपये? बेटी, मन्नै मांगे कोनी, वो आपे दे के गया सै। न्यू बोल्या, दादी, घर खर्चे जोगे मन्नै राख लिए, मैं घणी ए नाटी थी, मान्या कोनी। दादी, जब उसनै बेरा लाग गया ना अक 10,000 रुपये तेरे तै दिए हैं, तो तन्नै बेरा है ना के करेगी? बेटी, देख, तू साइड दे ये 500 रुपये ले, तेरा किमे ल्याणा सै ना तन्नै, कापी किताब किमे, वो ले आइए, हैं? और मैं तेरे दादा की दवाई अर मेरे आला ही दवाई पाणी ले आऊँ सूं एक बार। ठीक सै दादी, मैं दे आऊँ हूँ। ठीक सै बेटी। ए, ले रुपये मन्नै दे। पर भाभी, ये मैं किताब ये कापी किताबां में काम आवैंगे छोरी के। और रुपये तो तू भी ले रही सै, ले दे उरे नै। ये दवाई लेणी सै मन्नै। आवेगी दवाई, के करेगी दवाई का? आसंग कोनी मेरी। भाभी, ये रुपये भाई नै दिए हैं दादी तै। जद्दे तो ल्यूं सूं, तेरे बाप की कमाई कोनी, मेरा आदमी कमा के ल्याया सै। अर या लेण लाग रही पिलसण, उसमें तै मांग इस धोरै रपिये। भाभी, तेरा आदमी तेरा आदमी होण तै पहला मेरा भाई होगा ना। हाँ, जदे तो तू फायदा ठा रही सै, अक भाई भाई कह के भाई का घर ए लूट ल्यूं। आए, न्यू क्यों बोलै सै? और घर लूट के, के मैं अपणा सासरा ले जा रही हूँ? उरै ही तो होंगी थारे घर में, और मेरा सब किमे थानै ही करणा होगा। हाँ तो किमे मत छोड़िए तू काल खातर, सब किमे आज लुटा घर। ये तू ना बोल्या कर छोरी नै किमे, इसनै के घणे रपिये लिए सैं, 500 रपिये दिए थे मन्नै, किताब ल्यावैगी या। तो ल्या लेगी किताब, तू दे दे इसनै रपिये। ये बणाण तो लाग रही तू रोज आंख फोड़े जा, हैं? Our new भी कह दे सै, दोष भी जमा दे है, अक मैं तो मेरा खुद करूँ सूं। भाभी, मजबूरी सै दादी की ये करणा, जब थाम ए कर द्यो मेरा सब किमे, तो क्यां नै करै इस उम्र में इतना काम? और कितना करां तेरा? तन्नै तो रोज चाहिए, कदे रपिये चाहिए, कदे किताब चाहिए, कदे तेरी फीस, कदे नए नए सूट। इसे कितने के दे दिए और कब सूट ल्या दिए? मेरे तो सारे सूट मेरे मामा के घर तै आवैं हैं। हाँ, हाँ, तो न्यू कर, तू मामा कै चली जा नै, उनकै रह लिए, हाँ। वे कर देंगे तेरा सब किमे। न्यू क्यों बोलै सै? मेरा जी क्यूकर लागेगा? और क्यों चली जा मामा कै? इसका के घर कोनी? फिर मैं के नाटूं सूं, घर सै तो रह तो रही, और के गली में रह सै? नाटी थी दादी मैं तेरे तै, अक क्यां तै लिए तन्नै भाई पै रपिये? बेटी, मन्नै भी घणी ए कही थी उस छोरे तै, भाई रहण दे, हम तो दुख सुख पाके न्यूए जी ल्यांगे अपणा। हाँ, कही थी, अर फिर उसनै दे दिए तेरे तै, अर तन्नै ले भी लिए। ठीक सै भाभी, मैं माफी मांगूं दादी की तरफ तै, आज पाछै 1 रुपया ना ले। माफी तो थम रोज मांग ल्यो हो अर फेर गलती कर द्यो हो। और दादी, भाई नै कह दिए कि आगे तै 1 रुपया देण की जरूरत नहीं है आप ही नै। ठीक सै बेटी। भाई नै कह दिए, न्यू कह दिए, फलाण कह दिए, धिकड़ा कह दिए, बता दी सै, लिमिट में रह ले, छोरी की ढाळ। तो इब मैं मेरे भाई नै बताण जुगती भी ना हूँ के? कर दिए चुगली, उ दिन तो करे थी, आज फेर कर दिए चुगली। मैं भी देखूँ के तू करवाओगी मेरा। हे बेटी, अच्छा बिघन करवाया। ठीक रह, मन्नै धक्के तै पीसे दे गया, ना लेंदी तो ठीक रहंदी। मन्नै तो तन्नै बाद में भी नाटी थी, अक ये रपिये उल्टे दे दे। मन्नै बेरा है किसी का है या। हे बेटी, मैं उसनै रपिये उल्टे दे देंदी तो वो मेरे तै न्यू पूछै, तू लेंदी क्यों कोनी? के बताऊं और? चाल भीतर। दादी गई थी, इब लग ना आई है। और आज किताब ना ल्याई ना, तो इस पेपर में तो कती ए फेल हो जाऊंगी मैं। प्रिया। आगी दादी। आगी बेटी। ले न्यू कर, तावली सी मन्नै 500 रुपये दे दे, मैं ले आऊँ किताब, फिर मन्नै कॉलेज भी जाणा सै। बेटी, मैं तो स्वेटर तो दे आई उसनै, अर हाथ में ही पीसे कोनी थे, न्यू कहती 5-7 दिन डट के दूंगी। फिर दादी, मन्नै 500 रुपये? बेटी, के बताऊं, तू न्यू काम कर ले ना, तू राहुल पै मांग के देख ले, अड़क दे सी वो दे दे तो। ना दादी, भाई भाभी उरै हैं दोनों, किस तरह मांगू? तो बेटी, किताब बिना भी कोनी सरै, क्यूकर काम चलाओगी? किसे पै उधारे ना मिल जा दादी। बेटी, मन्नै तो घणी ए कही थी उस ताईं, म्हारै 800 तू दे दे। मैं बोली, 5-7 दिन में दे दूंगी, तेरे घर नै दे आऊंगी। ठीक सै दादी, जब भाभी ना होगी ना, तब भाई पै मांग के देखूंगी। हाँ, उसकै आगै ना मांगिए बेटी, ना जीणा हराम कर देगी अपणा। ठीक सै दादी, कोई बात ना, तू न्यू चिंता ना करै, जै ना किताब मिलेगी तो के हो जाएगा, कोई भाण भाईली की लेके पढ़ ल्यूंगी। बेटी, चिंता तो सै, मैं तेरी खातर इतना भी ना कर सकती। फिर के हो गया दादी, टेम इसा भी आ जाए, आदमी धोरै 1 रुपया ना पावै, अर घणे आदमी इसे भी हैं दुनिया में जो एक टेम भूखे भी सोवै हैं। बेटी, या तो मन समझाण आली बात सै। कोई बात ना दादी, मैं भाई पै लेके देखूं। ठीक सै। जा। गा भीतर बड़ री सै, कदे वो छोरा उड़ै आए सै तो रुक्का मार दे, अलग देसी ले लिए।